बात होगी के? तू मन्ने बताओगी मन्ने के करना चाहिए, के नहीं करना चाहिए, हैं? आज तै कह दी ना, आज के बाद कह दी ना, तो जान तै मार दूंगी। समझ ले इस बात ने, सुन गई होगी। या बुढ़ापे में न्यारी जवान पाकी है, खो दूंगी धरती पे तै, कदे खोई फिर दियो। खड़ी हो, खड़ी हो ना। तेरे हाड गोडे घणे चालण लागे, तेरी जबान भी घणी चालण लागी। के? मेरी तै ऊंची आवाज में बोलेगी, मेरी तै ऊंची आवाज में बोलेगी। बेटी, आज पीछे तने किमे कोनी कहूँ, छोड़ दे मेरा हाथ, टूट जाएगा। आज के बाद मेरी आंख्यां में आँख घाल के भी बात कर दी ना। अरे, मेरी माँ का मारा? ना, ना श्याणे, मन्ने ना मारा। मेरी बात तो सुन लो पहला। एक बार मेरी बात सुनो, मैं बताऊंगी आपने सारी बात। अरे मारी है माँ। मन्ने गाल में सुन गई थी, उड़ै तै भी पड़ती है। ना, ना। ना मारे, ना मारे बेटा, ना मारे। मेरी देख, इसने फिर भी तेरी दया आओ है। क्या तै मारती रे? छोड़ दे। हैं? कोई बात नहीं। श्याणा, मैं तो बैठी थी, माँ के मेरे मारण लागी। मन्ने तो अपना बचाव करण खातर इसका हाथ पकड़या था। तू झूठ ना बोले, ना तेरे दो चार और धरूंगा मैं। बेटा, इसने के मना कवा? मैं तो बहू बना के ल्याई थी इस घर में, या मेरी ही दुश्मन बन गई। मेरा ही कसूर है। माँ, किसी बात करण लाग रही है तू? श्याणा, मेरे तै गलती होगी, आगे चाहे माँ मेरे हाड तोड़ दो, मैं मुड़ के जवाब भी ना दूं। इब की बार माफ कर दो मन्ने। नू बता, तै क्या खातर यो युद्ध करण लाग रही थी? श्याणा, युद्ध कोनी था। माँ मन्ने हर बात पे रोके टोके है। आज मैं आराम तै आग बाळण लाग रही थी, फेर आके मारे। न्यू बोली, पहले रोटी क्यों ना बनाई? माँ, 2 मिनट आगे पाछे रोटी बन जाएंगी, क्यों गाम ने सुआद दुआओ है, हैं? पागल। मैं कोनी कहंदी भाई, मैं तो। और मेरी बात सुन, पहले रोटी बना दिया कर, पाछे और काम करेगी। ठीक। ये भूखा मरदा माणस कह तो गाए, जी तो इसा करे तेरा और पांच चार मारूं, फिर करूं के, हाथ बंध रहे सैं। चल माँ भीतर ने, नू कर, दूध करके ले माड़ा, जा ले। आए, के करण लाग रही है? किमे ना भाई, माड़ी चाह बनाऊंगी मेरे खातर एक घूंट। तू कित जा है? ए माँ, कित जाऊं था? इसने बाजार में लेके जाऊं, सामान खत्म हो रहा है, तड़कै मन्ने जाणा है, के करूं? ठीक सै भाई, ले जा। आ जा स्याणी, चालांगे। चल। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। आ गया के? मैं तो आ गया। फिर तू इतनी माड़ी माड़ी कुकर बोली, तबीयत खराब है? माड़ी के बोलूं थी श्याणा, किस्मत ने बुलवा रखी हूँ माड़ी। वा बहू आज फिर टिगली करके गई है। फिर मन्ने तेरे ते समझाई तो थी, उस गेली ना फहम रह्या कर, आफत सै वा, दूर रहा कर उसते। मैं तो स्याणा दूर ए रहूं सूं, पर धक्का तो न्यू कर करके दिखावै है, अक इस घर में मेरी ए चालै सै, तू तो किमे कोन्या बुढ़ली। स्याणी, वो कहा करै ना, सबर करे सुख मिले, सफल कमाई हो है। जब तेरा चुप रहण ते अपणे बेटा घर बसै ना, तो चुप रहा कर, इस्से में सबकी भलाई है। तो स्याणा, ये दिन देखण खातर ही पैदा करया था के मन्ने वो? अक बहू आओगी अर मेरा धक्के मारेगी, मेरी घर में चालण कोनी देगी। मैं तो उसने किमे न्यू भी ना कहंदी कि बेटी तू यो काम ना करे, कि यो करे, कि यो खा र, यो पी र, यो ओढ़ र, यो पहर। एक बात बता, तू 2-4 साल संभाल लेगी, पाछा किसने करना है? उनने ही संभालना है, क्यों चक्करां में पड़ रही है? स्याणा, बात घर चलाण की कोन्या, बूढ़े बडेरा की इज्जत और मान सम्मान करण की हो है। के हम उसके लायक भी कोन्या? स्याणा, इब तो मैं बूढ़ी होगी, कदे तो बहू बन के मैं भी आई होंगी तेरे घर में। मेरे सासू ससुरा ने जब मेरी घेटी पै आरी भी धरी है ना, तो मन्ने न्यू गर्दन ठा के न्यू कोन्या कही, अक मेरी घेटी ने काटियो ना। स्याणी, तू तो बावली हो रही है, टेम बलवान हो है, और उसके हिसाब तै जो चालेगा ना, वो ही कामयाब है। मेरे तो तन्ने समझा रखी है, अक तू इस बहू के स्यामी ना बोलिए, ना इसने कुछ कहिए, पर मैं मेरे मुंह ने बंद राखूं हूँ। कोई बात कोनी, इस कान तै सुण्या कर, इस तै काढ्या कर। घणी ए कोशिश कर ली मन्ने, पर या बहू घणी टिकली करे है। या भड़क ले लेके बीमार हो जाएगी। ठीक सै, मर जा तो कटै रांद मेरी। आऊँ हूँ मैं, म्हैसां नै पाणी प्या आऊँ एक बार। तेरा साथ नुए ना बेरा लागदा कद टेम निकल गया। वो तो मन्ने भी कोन लागदा। अर इब तन्ने जाणा पड़ेगा, मेरा घर आ गया। हाँ रे, मैं भी चालूँ? हाँ, जामा मरवा दे तू मन्ने घर क्यां तै। तो पागल के हो गया? इस घर में मन्ने एक दिन बरात लेके भी तो आणा है, पहले भी आ सकूँ हूँ। वो टेम अलग है जनाब, फिलहाल आप जाओ घर नै। तेरी दूल्हे आली घोड़ी इब्बे आई कोन्या है। चलो, देखूंगा कितने एक दिन बहाने और बनाओगी। बहाना ना बनाती, इब्बे तो अपनी पढ़ाई रह रही है। चलो ठीक सै, फोन कर लिए, ठीक है, फ्री होंदी ए। ठीक। बाय। बाय। भाभी। हाँ? रोटी बना ली? 4 बज रहे हैं, 4 बजे तू नू पूछे रोटी बना ली के? शाम के रोटियां की तैयारी करण लाग रही हूँ। कित जा रही थी? भाभी, मेरी फ्रेंड कोनी के सुनैना और, उनके साथ में मूवी देखण जा रही थी। अच्छा, कॉलेज का नाम लेकर तू मूवी देखण जावे है? कम तै कम मेरे तै बता के तो चली जाती। सौ बात, एकली छोरी बाहर न जावे। भाभी, कॉलेज का नाम तो मैंने घर क्यां आगे लिया था, तेरे आगे तो सच्चाई ए बताई है। तो इब बताई है ना, जब आ ली तू, जाण तै पहला बताया कर। और पढ़ाई पे ध्यान दे, कुछ ना धरया इनमें। जा भीतर। ठीक सै भाभी। बैग ले रही ना बात ना, नुए चली गई। इके भाई नै बेरा लाग्या तो मेरे हाड़ तोड़ेगा। फौजी साहब, थम तो चाल पड़े, थमनै नू बेरा है, थारे जाए बाद इस फौजन का के हाल होवेगा? रुआओगी के मन्ने? हंसते हंसते विदा कोनी करे। बात सुन, जै आंख्यां में आंसू ल्याओगी ना, तो मेरे पै जाया कोन जागा। तो टाल कर दो, मत जाओ। तू तो पागल है, आंख्यां में आंसू ले है। जो घर के फर्ज है ना, मैं तेरी जिम्मेदारी पे छोड़ के जाऊँ। मन्ने देश की सेवा कर लेण दे, रोको ना। मेरी कदे मानी हो तो आज मानो, जाओ ए के। स्याणी, मैं तेरी तो सदा ए मानू हूँ और तेरी ए मानूंगा, लेकिन इमोशनल ना हो, मेरे भी आंसू आ जाएंगे यार। पवन, आ जा, रेल निकल जाएगी। आऊँ हूँ बाबू। आंसू पूंछ ले, अच्छा, अच्छा। ठीक सै, तो मैं जाऊँ, हाँ? अच्छा बाबू। और बात सुन माँ, माँ मन्ने इसती समझा दिया है, या तेरे गेली कोन लड़े, लेकिन थोड़ा ध्यान तू भी करिए। ठीक सै बेटा, आड़े की चिंता ना करिए तू, संभाल ल्यूंगी मैं अपणा आपे, तू ध्यान तै जाइए। अरे इनका तो नुए चाल ही जागा। के रह गया ये? देख ले। भाई, 200 तै काम ना चले? वो तेरे अच्छा महंगवाड़ा ले बेबे, तू 500 ले बस। ले, करणे वे अपणा आली, दे के 500 का नोट बुला दी। कोई बात ना। इब काल आऊंगा ना जी, बढ़िया ड्रेस दुआ के ल्याऊंगा तन्ने। अच्छा? पक्का ना? पक्का। ठीक सै। ठीक सै बेबे, तेरी भाभी का ध्यान रखिए और गेल लाग के काम कराइए। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। बस नुए कहूँ था चौधरी साहब, बटेऊ तो फौज में गया, छोरी नै ले जाऊँ हूँ, को दिन हांड होगी। कोई बात ना जी, ले जाओ, हम के नाटां हाँ। ठीक सै जी, समधन कह दो काजल नै, तैयार हो लेगी। चौधरी साहब, भेज तो दूंगी, पर आप बुरा ना मानियो, एक बात कहूँ? मौसा, पाणी। हाँ बेटा, और ठीक सै? हाँ। मेरा छोरा तो चल्या जा है फौज में, अर थम जब काजल नै लेण आ जाओ हो, के बात, म्हारे धोरै आच्छी ना लागदी या? आपनै बेरा सै जी, नया नया ब्याह होया है छोरी का, उड़ै घर नै जा है, तई का जी और सा सा हो जा है। आड़ै एकली बैठी रह, टाइम पास होवै ना, ज्यांतै कहूँ हूँ मैं आपनै। अर जै थारै एतराज है, तो कोई दिक्कत कोन्या जी, रह लेगी आड़ै। ना जी, ले जाओ, एक आधा बालक चिलक हो जाएगा ना, फिर कित्ते कोन जागी, फिर बुलांदे रहियो थम ही। चलो, इब का तो ले जाओ जी, अगली बार देखांगे। न्यू सै, इसके सहारै म्हारा भी टाइम पास हो जा है। हम तीन रह जावां हाँ, बता घर में के रहवै है? या बात तो मानूं सूं, पर इब के करूं, मेरा भी तो जी ना लागता कहीं पे। चलो ठीक सै जी, कह दे तेरी भाभी नै, तैयार हो लेगी, जा। कहूँ माँ। यार काजल, इतने इतने दिन में मिलण आओगी, न्यू किस तरह काम चलेगा? तन्नै अच्छी तरियां बेरा है, उस फौजी का पहरा कितना करड़ा है। जब वो ड्यूटी पे जावैगा, जब ए तो आऊंगी। इबे तो मन्नै बहाना मिल्या था, अक गया वो फौजी, अर मन्नै भी मेरे घरां जाए 3 महीने होगे, अर जाऊंगी, जब आई हूँ। ये 3 महीने मेरे 3 साल बराबर लिकड़े हैं। तू मन्नै उड़ै भी मिलण को ना आण देंदी, ना मैं उड़ै भी आ जा मिलण। तन्नै अच्छी तरियां बेरा है, मन्नै डर अपणा कोन्या, मन्नै डर तेरा है। जो अपणी प्रेम कहाणी चाल रही है ना, चंद मिनटां में दम तोड़ देगी, जै किसे नै भनक भी होगी तो। मैं ना चाहती किसे नै अपणे बारे में बेरा पाटै। ठीक सै यार, सबर का घूंट भरणा तो तन्नै मेरे ती सिखा ए दिया। काट रह्या हूँ दिन। इतना माड़ा मन क्यों करे है? बस कुछ टाइम की और बात सै, फिर के बेरा भगवान नै इसी लीला रच दे, अक मैं हमेशा हमेशा खातर तेरी हो जाऊं। अर एक बात और सुण यार, मन्नै कुछ पीसे की जरूरत सै। पीसां की? के बात होगी? कित काम आवैंगे? जरूरत सै थोड़ी बहुत। कितने रुपये चाहिए? 30 एक हजार रुपये चाहिए। कोई बात कोन्या, आज तो मेरे धोरै है ना, मैं काल मंगा लूंगी फौजी पै अर दे दूंगी तन्नै कढ़वा के। ठीक सै, करिए जरूर। ठीक सै। अर मन्नै सुणी तू म्हारे घरां जा रह्या था, मेरी माँ बतावै थी, बोली वो नीटू आ रह्या था, तेरा क्लास फेलो। गया था, तू तो ना मिली, पर तेरी याद थी उस घर में, उन्नै महसूस करके वापिस आ गया मैं तो। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा हूँ। बाबू। हाँ बेटी। वो ताऊ रामफल आ रह्या है घर नै, थमनै पीसे की कही होगी। कही तो थी बेटी, अर 40,000 की हाँ भी भरी थी। चलो फिर दे दियो, कई देर की बाट देखण लाग रह्या आपकी। ए मन्नै बेरा वो बाट देखै है, पीसे सैं तो कोनी, कड़ै तै द्यूं, जाके नाट जा। नाट जाऊं? न्यू कुकर नाट जाऊं बाबू, कित गए पीसे? अर भाई की तनख्वाह भी आ ली इब तो। ए समस्या तो या ए है, भाई की तनख्वाह कोनी आई। इब काल तेरी भाभी नै आपके खाते में गिरवा लिए। न्यू बोली मन्नै कोई काम सै जरूरी। बाबू, भाभी नै के जरूरत पड़गी? मेरी तो हिम्मत सै कोनी बेटी पूछण की, तू पूछ ले। ना ना बाबू, मैं ना पूछूं, खामखा गल में घलती फिरैगी फिर वा। तो एक काम कर, तेरे ताऊ नै नाट जा, कह दे पीसे बणे कोनी ताऊ। बाबू, नाटदे होण सुथरी लागूंगी के? मैं नाटूंगा, मैं सुथरा लागूंगा? ठीक सै, मैं कह दूंगी। मेरे पै तो को आँख मिलाई जा नन्नू, हाँ भर के नाट गया। कोई ना, थम कर लो के करो, मैं कह दूंगी। ठीक सै। बाबू, काजल नै समझा नहीं सकदे? घणी कोनी हांडै वा। फिर के बात होगी रे, बाळक सै, कई कई दिन में तो घर ना आवै सै, अर उड़ै 100 ढाळ की बंधी सै सुसराड़ में, आड़ै हांड ले सै, मिल ले सै। बाबू, जै छोरी कंवारी हो नै, तो जिम्मेवारी होया करै। अर जिद ब्याह थ्या द्या हां नै, तो डबल जिम्मेवारी हो जे है। क्यों, वा दो घरां की इज्जत है। इन बातां का हमनै ज्ञान है सारा, बोल्या ना कर बीच में। जित जा रही थी? मैं तो जित जा रही थी, जित जा रही थी बाबू, पर भाभी कति सही करण लाग रही है। तन्नै मेरी मेर लेणा तो दूर गया, ऊपर तै नू और कहवै है इज्जत और फलाणा ढिमकाणा, के इज्जत खिंडा दी मन्नै? अपणी सहेली धोरै जा रही थी। हमनै के तू कह के गई थी अक मैं फलाणी जगह जाऊं हूँ और इतनी देर में आऊंगी? काजल, हिसाब सिर का होया करै हांडणा फिरणा, नू नी अक छोरी बिना बताए अर 3-3 घंटे तै घरां ए ना बड़ै। तू कहणा के चाहवै बहू, किमे घणी नी बोलण लाग रही है? माँ, मैं आज कहूँ हूँ ना, तो थमनै भुंडी लागूं हूँ, पर एक बात बताऊं, माँ की मेर ए बाळक नै बिगाड़्या करै। आए बहू, किसनै मेर ले ली इसकी? तम दोनों खामखा सिर पर चढ़ण लाग रे। 4 दिन घर ना होया छोरी, अर थारै कोए से का सवाण नहीं होती। देखिए इसका मुंह बेचारी का, इसके दिल पे के बीत रही होगी। मैं के मैं ना बोलता तो इसका मतलब यो ना है अक मेरे सिर पे बैठ जाओगे। बाबू, रहण दो। असल बात तो या है, मैं सवा ना रही इनके, 2 दिन आ जाऊं हूँ। इसमें सुहाण ना सुहाण की कौन सी बात सै? तो फिर? तो घर तै बाहर जागी तो पूछां तो के, कित गई थी, कित ना? के बात है? बस। माँ। रोटी पाणी पूछणी नी उसतै, खड़ी होए चल, भोग के जाण दे इन्नै। ब्याह होया है मेरा। हाँ। नू कोन्या अक मैं किसे की नौकर बण गई। हर बात पे पूछ के जाऊं इब थारे तै, थम होगे खानदानी। रुसा दी, सुण ली ना बढ़िया बढ़िया इसनै। देख ली होगी, कुकर बोलण लाग रही है, नू भी कोन देखदी बड्डा भाई है। सही बोलण लाग रही है। खामखा के इल्जाम टेकण लाग रहे तम इसके ऊपर। या कोनी बोलदी बाबू, थम बुलवाओ हो अर साची कह दी, आंख में आंगली दे दी, तड़कै नै पछताओगे। इतना भी टाबर नै सिर पै नी बिठाणा चाहिए। ए, बस रहण दे, यो ज्ञान अपणे धोरै रख्या कर। इस छोरी की पढ़ाई पूरी होण आली सै इब, कोई बालक देख ले, इसनै भी गेड़े भीतर दे द्यां। माँ, इब्बे जरूरी है के? और बेबे, आड़ै तेरा कवार कोठरा चढ़वा दे। नमस्ते। नमस्ते, ठीक सै? नमस्ते। हाँ, ठीक हूँ भाई। नमस्ते जीजी। बेटी, पां दाबै क्यूं है? घिसड़ा दे पकड़ के। बेहूदी, कम तै कम नू देख ले, कितने दिन बहू घर नै आई है, अर तू ताने मारण लागी। तेरी बाण कोन जा? बाबू, ना बाण आले की बाण ना जा, चाहे चारों वेद पढ़ा ले। सै तो मेरी माँ, लेकिन पंडित जी नै कह राखी, बोला गधा गऊ ना हो सकती, चाहे गंगा बीच नुहा ले। या सेवा करणा चाहवै है, लेकिन तू करवांदी कोनी, ताने मार मार के। देख ले माँ भाई की मेर, छुट्टी मिलते ही ससुराड़ गया है, घर नै ना आया। ए तो बालकां नै तो घर नै ल्याऊं ए बावली, दिमाग नाम की चीज नहीं। भाई पहले घर नै आ जाता, बाद में चल्या जावै रे। बेबे, ना देवै इसी शिक्षा इसनै। तन्नै एक 1000 दे जाऊंगा, तो मेरे कानी बोल्या कर। अच्छा। अच्छा, देख ले माँ। कमीशन देवैगा बेबे तन्नै, अगली बार 2000। ये बैग और ले जा, और चाय बना ले। अच्छा। अरे बहू इतनी दूर तै आई है, प्रीति बना लेगी, बना ले। दोनों बना लेंगी, बैठ जाए माँ। अर माँ, ये ताने तूने ना दिया कर, आजकल का दिमाग इसा है बालकां का। भाई, मैं के ताने ना देंदी, मजाक करूं थी उसकै गेल्यां। यो के मजाक होया? यो बुरा देख ले बाबू। अरे छोड़ सारी बातां नै, कै दिन की छुट्टी आया है? एक महीने की। ठीक सै। बाबू, मैं तो इसी छुट्टी आया था के नू बेरा था मन्नै यो दिन देखणा पड़ेगा। मैं इतना चाह चढ़ रहा था, मेरी बेबे का ब्याह करूंगा। बेटा, भगवान कै आगै किसकी चालै है रे? इब तो सारे रिश्तेदार भी आ लिए, चाल इसका दाह संस्कार करांगे। ना बाबू, पुलिस केस करांगे। या मारी ही किसे नै, मरी कोनी। बेटा, तू क्यूं बावळा हो रहा है? सब नै बेरा है, खेत में पेड़ कै लटकी पाई है, इसनै आत्महत्या करी है। मान ले मेरी बात। बाबू, इस कलाई पै इसनै राखी बांधी थी। थारा दर्द कोनी होगा इस बात का, ज्यांतै थम या बात कहो हो, लेकिन कातिल बहुत शातिर हों हैं, इसनै मार के भी तो टांग सके हैं। इसकी सच्चाई स्यामी ल्याऊंगा दुनिया कै, इसके कातिल नै पकड़वाऊंगा। के सच्चाई स्यामी ल्याओगे? जै इसकी सच्चाई सबके स्यामी आगी ना, तो थम किते मुंह दिखाण लायक ना रहो। तू के बोलण लाग रही है? तेरा होश भी ठिकाणै है? मेरी भाण सै या, उसके बारे में कहण लाग रही किमे तू? तो नणंद मेरी भी थी या, मेरी दुश्मन ना लागै थी। रात नै उल्टी गेरण लाग रही थी। इसके पेट में किसे का बाळक था, छोड़ गया होगा वो, जब कर ली इसनै आत्महत्या। आजकल के प्यार इसे होया करैं, दो दिन कर लिया, तीसरे दिन बूझा भी ना पाड़ै। तो सोच के देखो, अगर पुलिस केस हो गया, तो पुलिस केस में तो माँ पोस्टमार्टम भी होगा, अर जो उसमें या प्रेग्नेंट आगी ना, तो गाम राम तै मुंह दिखाण लायक कोन्या रहां हम। कुंवारी थी या। बाबू भी। बेटा, शायद बहू ठीक कहै। विश्वास कोनी होंदा बाबू। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। श्याणा। हाँ। 10 एक हजार रुपये की जरूरत है मन्नै, गेरियो मेरे अकाउंट में। अकाउंट में तो मैं गेर दूंगा तेरे। फिर मन्नै नू बता, एक बार तो 30,000 रुपये गिरवाए, एक बार 20,000 रुपये गिरवाए, किसे तै हाथ उधारे दे के, अरे फिर मांगण लाग रही है। उधारे क्यां तै द्यूं थी श्याणा मैं? म्हारे घरक्यां नै जरूरत थी, उन तै दे दिए। देख कितनी सफाई तै झूठ बोल रही है। तेरे बाबू तै मेरी बात हो ली, अक जी मन्नै जरूरत सै, वो 50 एक हजार रुपये दे दो ना। उन्होंने बोल्या बेटा हमने तो कोनी लिए। तो झूठ क्यों बोलै, सच्ची बता दे। बहुत बढ़िया, इसका मतलब थम मेरी पीठ पीछे मेरी तहकीकात करते हांडो हो। मैं थारी जीवन साथी हूँ, तो थारे रपियां पे मेरा भी अधिकार होगा। नू मिनट मिनट में खबर लोगे, मन्नै रपिया कित बरते अर कित नी। तू स्याणी समझै वा बात कोनी। समझूं वा बात कोनी तो बात के है? अरे तन्ने तो मेरे घर क्यां के आगे मैं झूठी बना दी। तन्ने मेरे बाप धोरे फोन करया, पहले मेरे तै पूछता। मतलब भाई साहब गजब हो गया, मैं गुलाम हूँ, है ना? तै यार नू ना करया करे। मतलब श्याणा गजब हो गया। ठीक सै तो आज के बाद चाहे मैं भूखी मर जाऊं, पर तेरे ते 1 रुपया भी नहीं ल्यूं अर ना बोलूं। नू ना करे यार काजल, 10 दिन की तो मैं छुट्टी आऊं, उसमें तू रूस के बैठ जाएगी। इस शरीर ते प्राण ना काढ़, जी ते मर जांगा यार। नू मरण आला तो मरेगा, रहण दे, सारे किते के बेइज्जती करवा दी तन्ने मेरी। यार किसे ने कोनी बेरा पाट्या, इस बात का तन्ने बेरा अर मन्ने बेरा है। प्लीज यार, मान जा यार। ठीक सै तो आज के बाद जो बोलूंगी वो करेगा, और जितने रुपये मांगूंगी उतने रुपये देगा। हाँ, बता कितने रुपये चाहिए? गेर 10,000 इब्बे अकाउंट में। भाई, कई दिन हो लिए, वो काजल ने लिया? बाबू, ईब तो गई थी, थारा भी तीसरे दिन का काम हो गया। काजल ने लिया, काजल ने लिया, के बात? उसकी पार उड़े तो पड़ेगी, आड़े तो नहीं। मैं तेरे थोपड़ी मारूंगी। ये सूण होया करे, जब कोई मर जा ने तो छोरी ने घर ने बुलाया करे। तो माँ बुलाया तो करे, मैं भी मानू हूँ, लेकिन 10-15 दिन हो तो जाण दो। अपने दिमाग ने कम चलाया कर, जितनी बात कही सै वाए मान ले, वो ही बहुत सै। चलो, सारी बातां ने छोड़ो, वो बटेऊ का फोन आया था थारे धोरे, कौन से पीसे का जिक्र हो रहा था? अरे वो तो नू कह था अक वे 50,000 रुपये जो थारे तै उधारे दिए थे, वे दे दो। अर मन्ने तो उधर रुपये ना ले रखे, मैं नाट गया। फिर वो नू बोल्या अक भूल लागी, काजल कह थी। फिर तमने तसल्ली करी? तसल्ली तो कर राखी है बेटा, जब रुपये ले ना राखे तो और के कहवां उसने। बाबू, एक बात बताऊं, जद भी काजल की बात आवै ना, थम स्टैंड नहीं लेंदे हो। सुन ले इसकी बात फिर। मैं तो सुणन लाग रही हूँ, उसकी ओड़ तो ना आग लागी रह है। माँ, आग लागण आली बात कोनी, बात की तह ती जाणा चाहिए, अक के बात हो रही घर में। ओ जासूस की औलाद है, ये जासूसपणे रहण दे, ठीक है? ठीक सै, थम दुख पाओगे जब किमे बात होगी तो। हाँ, तो पा लेंगे। और कद जाणा है? काल चले जी। ठीक सै। हाँ, बोल। के हो गया? इतनी माड़ी माड़ी क्यां तै बोल रहा है? माड़ी माड़ी ना बोलूं तो के करूं? तन्ने बेरा रह्या, घर में मौत हो रही है, सर पाड़ दे हैं लुगाई पताई, रोज आकर रै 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 रै। इब उनके बीच में बैठ कर दो आंसू मन्ने भी टपकाने पड़े हैं। तो यार के करूं, मैं रह तो कोनी सकदा तेरे बिना। मेरे बिना रहण ती तेरे तै कही किसने है? किसी बोली बोली बात करे तू? के बात होगी, बोलेगा कुछ? मिलणे कोनी आंदी तै यार, कई दिन हो गए। मतलब तू तो कति बालकां तै भी भुंडा होता जा रहा है। तन्ने दाऊं तरियां बेरा है, घर में मौत हो रही है और मैं मिलण क्यूकर आऊं तेरे तै? यार, टेम काढ के आ तो सके थोड़ा बहुत। फौजी ने शक हो लिया मेरे पे। के शक हो गया? हर एक बात खोल खोल के मेरे तै ना बताई जावे। तेरे तै बता दी एक बार, मेरा हो रहा है सर में दर्द। जब सारी चीज नॉर्मल हो जाएगी, मैं अपने आप मिलण आ जाऊंगी तेरे तै। ठीक है। और मेरी बात सुन। हाँ, बोल। जब फिर भी तन्ने उतावलपन हो रहा है ना, तो वो काम कर दे जो मैंने तेरे तै कही थी। ठीक सै। सोच समझ के और ध्यान तै करिए। ठीक है, तू टेंशन ना ले, मैं कर दूंगा आपे। ठीक है। ताऊ अरमान, उन्ना का एक्सीडेंट हो गया, कोई गाड़ी वाला मार गया और अस्पताल में ले गए उन्हें। हैं? कड़े सै बेटा? अस्पताल में ले गए, सरकारी में, भ्याणी। हो बाप के आगे बेटा मर जा, यो दुख मोटा होया करे। माँ गारा की बेटी मरे, निर्भाग का जमाई। मेरी बेटी स्याणी सी उम्र में विधवा होगी। क्यों क्यूकर जीवेगी बे? माँ, यो के हो गया? थारा बेटा चला गया मन्ने छोड़ के। बेटी, संभाल अपना आप ने। मैं किसके सहारे जीऊंगी इब? इससे बढ़िया तो भगवान मन्ने ठा लेता। ये म्हारे कान तो देख, बेटी म्हारी मरगी, बेटा हमने छोड़ के चला गया। म्हारे ते निर्भाग कौन है? फिर भी सबर का घूंट भर रहा। इस राह में आगे किसे की कोन चाल्या करे। जिस तरह रखेगा रहना पड़ेगा। शाणा, शाणा, खड़ा हो ले। ये कोनी उठे बेटी बे, छोड़ गया यो तने म्हारे भरोसे। म्हारी कोना आंदी, बेरा नी कड़े लुक रही है। म्हारे गेले तो वो काम हो गया बेटी, पेड़ खड़े रह गए, डाले टूट गए। म्हारा बेरा नी के बनेगा आड़े। दोनों बैठे सां अर बालक दोनों गए बेटी छोड़ी ने। ए, बेटा भी गया यो। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। भगवान ने जो भी करया जी, माड़ा ए करया। इब छोरी का आड़े रह भी के गया, इब तै मन्ने अपने घर ने लेके जानी पड़ेगी। इब आप बता दो, आपका के विचार सै? ठीक कहो जी, म्हारा भी भरोसा कोन रहा, कै दिन की जिंदगी है, इसका जीवन क्यों खराब करो, ले जाओ। बेटी, तू जावे तो सही, वो बैंक की कापी दे जा और वो कागज दे जा। माड़ी मोटी पेंशन आओगी, म्हारा गुजारा हो जाएगा। म्हारा कुण कमाणिया है इब? माँ, थारा दिमाग तो खराब ना हो रहा है ना? पिलसण पे थारा के हक बता? पिलसण तो मैं ही ल्यूंगी। ये बेटी किसी बात करे है? हमने म्हारा बेटा खोया है और उसकी पिलसण पे म्हारा हक सै, और किसका है? तो बाबू, मन्ने मेरा खसम ना खोया, मन्ने मेरा घरबारी ना खोया, अक मन्ने मेरा घरबार ना खोया। थम तो 5-10 साल के और हो पाछर। मेरी तो सोचो, मेरी जिंदगी क्यूकर कटेगी? तो बेटी, तन्ने तो तेरा बाप किते और बैठा देगा, हम के करांगे? हमने कौन टूक देणिया है? ओली बातां का कोई धन कोनी माँ। फौजी की पिलसण पे फौजण का ए हक होया करे, अर मैं पिलसण लेके जांगी। बेटी, इस उम्र में तो हम मजदूरी भी कोनी कर सकते, कित जावांगे? चौधरी साहब, समझाओ ने। तो बुढ़ापा पिलसण आण लाग रही है रे, उसमें गुजारा ना होवे थारा। हाय, तन्ने तो न्यूए लागे सै, बुढ़ापा पिलसण में कितने के रुपये आ जा हैं? जितने भी आओ ना चौधरी, तम दोनों खातर बहुत सै। छोरी जो भी कुछ कहण लाग रही है, कति सही कहण लाग रही है। सही कहो चौधरी साहब, आप भी अपनी बेटी का न्याय होगे। छोड़, ठीक सै जी, ले जाओ। चल बाबू। न्यू किस तरह ले जाओगे जी? जै न्यू कागज ना दिए इसने, तो हम केस करके लेवांगे। कागज तो हम लेवांगे। ईब करो तम छो ठाण आली बात। चुपचाप बैठा था मैं, मैं कोई बात कोना, छोरा इनका भी जा रहा है, पर तम तो कति ए वाहियात अपने पर लागे। बाबू, इनने तो इनका छोरा रुपया में तोल दिया। अक म्हारा छोरा गया है तो हम पिलसण लेवां ए लेवांगे। शर्म कर ल्यो के मैं तो। जिसमें बना है ना बेटी, उसने बेरा लागे है। तो थारे में ही बन रही है के? मेरी बेटी में दुख ना पड़ा? अर रही केस की बात, थारा जी करे ना, वो कर लियो, थारा आगा अर म्हारा पाछा। सही कहो हो जी, थम बेटी ना ले जांदे, रुपया की मशीन लेके जाओ हो, जो थमने कमा के खुआओगी। लोभ आ रहा है इनने। चल ना बाबू, क्यों माथा मारे है? उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। जिद आवे बुढ़ापा पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। इब तो खुश होगा तू, होगी मैं तेरी परमानेंट। काल तईं नू कह्या करता, मिलण ना आती, बात ना करती। इब जितना जी करे उतनी बात करिए, अर जोड़ै बचावै ओड़ै मिलिए। हाँ काजल, सही कह है, भगवान ने मेरे सारे रास्ते कांटे हटा दिए। भगवान के घर में देर है, अंधेर कोनी, देर तो सही, फिर काम सारे बने। तो मैं तेरे ते के कह्या करती, शांति राख, सब क्यां होगा, शांति राख। पर तेरे तगाजा घणा रह्या करता। इब देख। चाल इब, आपां घर नै चालां, तेरे माँ बाप तै अपणे शादी की बात कर ल्यां। इतनी जल्दी? और इब तो तू पिलसण के कागज भी ले आई उसके। हाँ, नू तो मैं सारा काम करवा आई, एक चीज भी ना छोड़ के आई उन धोरै, सब क्यां मेरी मुट्ठी में है। बस तो फिर अपनी जिंदगी उसकी पेंशन के सहारे कट जाएगी। ठीक सै तो, आज तेरी या डिमांड और पूरी कर दूँ। चल, पर एक बात तो सै, तन्ने सारी उम्र उसके रुपयां पर नजर राखी। के करूँ, मेरी कमाण आली बहू रही। चल। चल। बाबू। हाँ बेटा, यो कौन है? ये नीटू है। फिर आड़ै के लेण आया? मेरा दोस्त है यो, लेण के आया है, मिलाण आई हूँ थारे ते। म्हारे ते मिलाण? क्यों? भाई, कल थम जिक्रा कर रहे थे ना कि मेरा दूसरा ब्याह करना है, जा खातर ल्याई हूँ। तो के मैं बताओगी बेटी, कुण है, के चाल रहा सै? बाबू, मैं प्यार करूँ हूँ इसते। अर इब न्यू तो हो ए लिया, तेरहमी भी हो ली, सारे रिश्ते भी टूट लिए नून तै, तो इस गेला मेरा ब्याह कर द्यो। वाह, बहुत बढ़िया। तू तो नू कह थी, अक भाभी तू तो आडे इल्जाम लगावे है मेरे पे। अर इब बड़ी बाबू की आंख्यां में आंख घाल के कहवे है, मेरा इसके गेला ब्याह कर द्यो। बाबू, कड़े गई तेरी बेटी की शर्म? एक महीना भी कोनी होया उस बटेऊ नै मरे, अर या अपणे यार नै घरां ल्याई, इसनै बंदड़ा भावै है। तो भाभी, या मेरी जिंदगी है, तन्नै बेरा है, एक विधवा अपणी जिंदगी क्यूकर काट्या करै? मेरे पै तो रो रो के ना कटै। उन माँ बाप कानी भी देख ले, जिनका बेटा मरया है, वे अपनी जिंदगी क्यूकर काट रहे होंगे। तो भाभी, तू के चाहवे है, मैं साध्वी बन जाऊं, अक जिंदगी भर इस घर में बैठी रहूं? काजल, हम किम्मे कोन चाहंदे, तू बस नू बता दे, इस छोरे ने कद तै जाणै है? जाणूं तो कॉलेज टाइम तै हूँ भाई। ओ भाई, क्यों बहस करण लाग रहे हो? ऊं भी या छोरी हमने ब्याहणी सै, अपने आप ही ने पसंद कर लिया था, बढ़िया सै, कर देंगे ब्याह। हाँ बाबू, जमा ए बढ़िया है। जे किसे और की भाण बेटी होती ने, तो तू ए छतरी पाक जाता। अक पंचायती आदमी सूं, बटेऊ नै मरे नै महीना कोनी होया। आज खुद की बेटी पर बात आई, तो फिर हाथ करण पे जुट गया। भाभी, मैं आज ये परथाला करे ना बैठी। जै दिन में ब्याह हो, दिन में ब्याह दियो। मेरा तो बताने का अधिकार था, वो मैंने बता दिया। कोई बात ना बाबू, मन्ने एक काम याद आ गया, मैं जाके आऊं। काजल समझदार हो रही है, इसने पूरा हक है। हाँ, तो मैं कद कहूँ माँ, काजल पागल है? पागल तो हम हाँ, जो हम कह दिया करते। ए, डट जाएगी बहू इब। इतनी बड़ी जिंदगी पड़ी इसके आगे, क्यूकर काटेगी? बढ़िया है, इसने म्हारे तै बता दी। जिंदगी उनकी भी है, उनका बुढ़ापे का सहारा रुल गया। कौन है बेटा डिम्पल यो? मौसा, यो अपनी सच्चाई खुद बता देगा। कौन सै यो? मैं वो ही हूँ जी, जो प्रीति तै प्यार करया करता। बेशरम। मौसा। मेरी छोरी की जिंदगी खराब कर दी तने। इब के लेणा आड़ै? एक बार आराम तै बात तो कर ल्यो। के बात करूं इसतै? एक बार मेरी बात तो सुन ल्यो। जो भी इल्जाम मेरे ऊपर लागे हैं ना, सब झूठे हैं। या मानूं हूं कि मैं प्यार करया करता प्रीति तै, लेकिन उसके पेट में मेरा बालक ना होए कोन सकदा। हम हमेशा मर्यादा में रहे हाँ, तो यो सब किस तरह हो सकै है? तेरा कहण का मतलब के है? जो काजल बतावै थी वो सब झूठ है? मन्नै कोन बेरा जी, उसने के बोल्या है अर थारे ती के बताया है, लेकिन इस बात का पूरा पूरा भरोसा है, प्रीति आत्महत्या कोन कर सकती कद्दे भी। अर मौसा, एक बात मन्नै ही बताणी है। एक छोरे नै लेके आई थी म्हारे घर नै, नू बोली मैं इसतै प्यार करूँ अर इस्से गेल ब्याह करूँगी। जद मन्नै थोड़ा थोड़ा शक होया, थम एक काम करियो, केस कर दो। डिम्पल, तू के कहण लाग रह्या है? तेरी बाहण पे केस करवावैगा? हाँ, क्यों नहीं? मैं गलत होंदा कोनी देख सकदा। अगर उसने कोई जुर्म करया है ना, तो सच्चाई सबके स्यामी आणी जरूरी है। यो बस नू चाहवै है जी, अक प्रीति क्यों मरी और उसके ऊपर ये इल्जाम क्यों लाग गए, या बात सब नै बेरा पाटणी चाहिए। मैं आपके आगै हाथ जोड़ूं हूँ, आप मेरे गेल चालो, आपां केस करांगे। पुलिस छानबीन करेगी ना, तो सब बेरा पाट जाएगा, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा। सही कहे बेटा, मेरे भी थोड़ी थोड़ी समझ में आण लागी कि किमे न किमे गड़बड़ थी। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मरे हो सै। हाँ, नुगरा माणस आँख बदल जा, हो समझदार की मरे हो सै। तो भाई, उरे क्यों लेके आया हमने? पागल, आड़े तेरे कागज रह रहे, वे कोनी लेके जाने? तो तू तो आके ले जाता, मैं के करूंगी? ये तो बावली, आशीर्वाद भी तो चाहिएगा इनका। आ जा। मौसा। हाँ बेटा। पुलिस? हाँ, पुलिस। थारे तै इंसाफ कोनी दुआणा के? पिलसण खातर थारे ऊपर केस कर राख्या इननै। के बात, भूल गए? हाँ जनाब, केस तो कर राख्या है। हाँ तो बेटी, हम कोनी देवां पिलसण का तन्नै 1 रुपया भी, कितना ही जोर लगा ले। वा तो मैं लेकर रहूंगी, इस गेला घर जो बसाणा है मन्नै। अच्छा, ब्याह करणा चाहवै है इसतै? हाँ, प्यार करूँ मैं इसतै। कद तै? कद तै के मतलब? मन्नै नू पूछी है, कितने दिन तै करै है? कई सालां तै करूँ हूँ जी। इसका ब्याह हो गया था, मन्नै या छोड़ दी थी। फिर इसका खसम मर गया, फिर दोबारा मन्नै इसके हाथ थमण की सोची। छोड़ दी थी? थारी कॉल डिटेल है मेरे धोरै, हर रोज 3-3 घंटे बात करया करदे थम, अर तू के कहै, छोड़ दी थी? सच्चाई बोल, किसने मारी थी प्रीति? हमने कोनी मारी जी। थमने कोनी मारी तो तन्ने के बेरा, उसके पेट में बाळक था। वो तो मैं। सच्चाई बोल रहा है अक ले जाऊं थाना में? ना, ना बताऊं जी। वो उस दिन मैं बिरसम लेण गई थी अर वा उड़ै पहुंच गई पीछे पीछे। फिर देख, कितनी शांति तै खड़्या है। मेरे घर क्यां नै बिरसम काटण भेजी थी मैं, अर मैं आड़े खड़ी हूँ तेरे धोरै। के हो गया फिर? हटा ले इब इस हाथ नै। कौन देखै आड़ै भी नहीं। अच्छा, मतलब इतने कोई देखे नहीं, इतने नुए खुले हांडेगा। कंट्रोल में रहना चाहिए माणस। जिसकी इतनी खूबसूरत लुगाई हो, उस पे कंट्रोल में रहा जाए। बात तो तेरे तै कितनी ए मरवा लो, है ना? रुक जा, यो मेरा गाम कोन्या, मेरे खसम का गाम सै। जे किसे नै ऊँ भी खड़ी दिखगी ना, तो तबाही हो जागी। तबाही तो मैं आप मचा दूंगा, जब तेरे पे किमे बात आई तो। और वो कह्या करै नै, प्यार में इंसान कुछ भी कर सके है। और वो नू कहा करै नै, कुछ होश नहीं रहता, कुछ ध्यान नहीं रहता, और मोहब्बत में इंसान इंसान नहीं रहता। रुक जा मजनू, इस प्यार वाली झोल नै डाट ले। डटे तो कोनी जांदा। अच्छा, ज्यां तै एकली आया करती के बिरसम लेण नै, कि अपणे आशिक तै मिल सकै? भला हो बाबू का, जो मेरे तै भेज दिया, कि तेरी भाभी नै कोई ठुआणिया कोनी पावैगा। ना तो बेरा नहीं यो कितने एक दिन खेल खेला। अरे बताऊंगी बाबू नै जाके, नहीं या सच्चाई के तेरी सामने आवै थी। पकड़, कित जागी, फड़फड़ान ला रही। भाभी। भाभी कौन भाभी, किसकी भाभी? गिर। भाभी, भाभी, छोड़ दे। आ गया कलयुग लोगो, जमाना बदल गया। एक काम कर, ठा इसने। रुक, मैं रस्सी लेके आऊँ हूँ, इस पेड़ कै लटका दे। जल्दी लेके आ, जल्दी जा। हाय डाकण, तन्ने मेरी छोरी ए मार दी। ए तन्ने इसके गेला जाणा था तो तू छोड़ के चली जांदी। मेरी बेटी की हत्या क्यों करी तन्ने? फिर भी ना जा सकूं थी मैं। तेरा छोरा मेरे पाछे बावळा हो रहा था अर मन्ने वो भी मारना पड़ा। मेरा छोरा भी तन्ने मारा है? हाँ। तन्ने मारा के? के बिगाड़ा था उसने तेरा? हैं? के बिगाड़ा था? तू मेरे ऊपर अत्याचार करती रही, मेरा बेटा सहंदा रहा। तू दादी बना दी इस घर की, फिर भी तन्ने मेरा बेटा मारा। तो के करती मैं? मारना पड़ा मन्ने। जब वो नहीं मरता तो हम दोनों कदे भी एक ना हो पाते। यो बेरोजगार था अर मन्ने एक ए रास्ता दिखा था बस। वो मरे पाछे उसकी पेंशन मेरी हो सके थी अर हम ऐश की जिंदगी जी सकां थे। जाती मन्ने वो भी मार दिया, उसकी बाण भी मार दी। तो तन्ने तेरे माँ बाप क्यों ना मारे? मेरी औलाद मारी रपियां खातर, माणस खाणी। ताई, चिंता ना करे, ऐश की जिंदगी तो इब भी कोन जी सकदे ये। जेल में मच्छर खावेंगे ना, अपना आप बेरा पाट जागा। और आगे हो ल्यो। ले जाओ जी इन्ने। तावळा चाल। बोल कृष्ण भगवान की जय। आज के आनंद की जय। स्टोरी थमने देख ली होगी, थारे समझ में भी आ गई होगी। देखो, अपने जो फौजी भाई है ना, उनका हम सलूट करां हां, वो अपने देश के ऊपर रक्षा करण लाग रहे हैं। लेकिन इसमें थोड़ा हज पज काम दिखाया। वैसे ये हमारी मातृशक्ति है, जो औरत है वो अपने संसार को चला रही है, लेकिन कुछ ये तो कलाकार अच्छे है, इसने जो रोल दिया गया उसने वही प्ले किया। इस तरह अपने संसार में घट रहा है। आप मुजरिम ने, मतलब जुर्म ने कितना छुपा लो, आज घूम फिर के ना आप जरूर फंस जाओगे। किसी के साथ में आपने जिंदगी बितानी है तो किसी को मारने की जरूरत नहीं है। हंसी खुशी कह दो, मैं आपके साथ नहीं रह सकती, आप चले जाओ। किसी को मारना है ना, बहुत बड़ा पाप है। अरे थम न्यू देखो यार, थमने थारी खुशी खातर तो वो मार दिया, लेकिन जिस माँ बाप ने अपना लाल खोया है, उनका के कसूर सरै? थम थारी जिंदगी तो जी लोगे, उनकी जिंदगी रे? अगर भाण बेटी का ब्याह हो जाए तो उसके ऊपर इज्जत आबरू दो दो परिवारां की हो है। वा कदे भी खराब ना करो। ये प्यार व्यार के चोचले दो दिन के हैं, आखिरी में लात लागे हैं सबके भाई। तो इसे काम मत करो। और हमेशा भाई न्यू देख्या करो, थम सातिर बणो तो हो सबके स्यामी, लेकिन ऊपर भगवान देखण लाग रह्या, उस तै सातिर कोई कोनी। बिल्कुल। स्टोरी थमने किसी लागी, थम कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।